तो ये जल्दी से जल्दी आदिवासी राज के सामने तो माफी मांगे के लगी। तो धाराम के विषय में केखे की बोला थे उटा बेलेक बात लगे, तो आदिवासी उरांग मुंडा खाड़िया सावताल काहे बोलबे। तो रकम फकर दास तो रकम जाति द्रोही आदमी हमनी के अभिभावक बानेक नायाबे कामाख्या तासा। तो নিজরটা देख, तो की लागिन कावा लागिन नो बाकुली लागिन नो की लागिन, तो उटा तो নিজরটা देख ना। तो बेलेग के तो देखे का दरकार लागे। तोर बाप घर से हमने एसटी नहीं मांगा थी, हमने भारत सरकार के मांगा थी। अरे कामाख्या प्रसाद तासा तोके आज हमनी हदो खम आदिवासी छात्र हंता होय के तोके हुकिया देख खोजाती। तोर बाप घर से हमने एसटी नहीं मांगा थी। एसटी हमनी के लागे हमनी के फंडामेंटल राइट मौलिक अधिकार हमनी मांगा थी। जे आशा के बागान नहीं लगे तो का बागान तोर बाप के लगे नी कामाख्या प्रसाद तासा? हाँ बागान तोय लगाए रही नी की हमनी बागान के लगे हमनी के हक और अधिकार आहे केर और जोनटा तो संगठन के तो नेता और नेतृत्व लेथरिन जेखान गोष्ठीगत संघर्ष होय के फल में 8000 से अधिक आदमी हमनी के नामनी अखो में मार देवाल गेली से टाइम में तो, लेकिन वो 8000 आदमी के न्याय के रास्ते तो एको दिन आवाज नहीं उठाले। कामाख्या प्रसाद तासा एमपी माने वो हांगत नहीं, एमपी माने वो एक माथा पागला लगे। सब मन के जोहार जोहार। विशेष करके जुआ 27 और 24 जुलाई तारीख में काजीरंगा लोकसभा समष्टिकेर एमपी कामाख्या प्रसाद तासाय जी एक इलेक्ट्रॉनिक मीडिया के साक्षात्कार में जिटा एक विरूप मंतव्य करले जे आदिवासी सबके जनजातिकरण के मर्यादा के लेकुन वो मंतव्य काय रहे जे आदिवासी सब एसटी पाबेन उरांग मुंडा खाड़िया सावताल एसटी पाबेन, लेकिन आदिवासी के भितरे जे मान उरांग मुंडा खाड़िया सावताल ख्रिस्टान धर्म ग्रहण काय रहेन उ सब लेकिन एसटी नाय पाबेन। तो इटा बात में हमने हदो खम आदिवासी छात्र हंता एके मुखे उके धिक्कार आरो गरिहना जानाथी आरो उके हमने एक स्पष्ट आकार में बोले के खोजाथी जे कामाख्या प्रसाद तासा एमपी माने वो हांगत नहीं, एमपी माने वो एक माथा पागला लगे, माथा पागला व्यक्ति लगे। और माथा पागला व्यक्ति जेखान उकेर माथा के तार छिट जाए सेखान आबुल ताबुल उल्टा फुल्टा बकेकले शुरू कराते। जैसा कि हमने इकेर विरुद्ध में ऑल आसाम में जोरदार से आंदोलन कायरी और उकेर प्रतिमूर्ति दा करते आही और उटा हमनी के दाबी एकेटा रहे जे कामाख्या प्रसाद तासा आदिवासी राज के सामने माफी मांगे लगी। कारण जोनटा बात नहीं कि एसटी पाइक के जुइगो आहे एसटी के बात जेखान आवात है एखान जदि हमनी भारत के संविधान के अनुयायी जदि देखे जाबो RGI register general of India के अनुयायी जदि देखे जाबो वहाँ 341 टू 342 आर्टिकल में जदि हमनी देखबो एक जाति एक एखान एसटी पाए ना जोन जात के कालचार जोन जात के सांस्कृतिक सामाजिक और बौद्धिक दिशाटा आहे उसब हे एसटी पाइक के जुइगो आहेन। लेकिन कामाख्या प्रसाद के इतनाटा वो माथा में गोदी नहीं खे निकी इतनाटा माथा नहीं खे निकी वो बोला थे जे ख्रिस्टान सब ख्रिस्टान उरांग मुंडा खाड़िया सावताल सब ये सब का नहीं पाबेन एसटी नहीं पाबेन। अरे कामाख्या प्रसाद तासा तोके आज हमनी हदो खम आदिवासी छात्र हंता होय के तोके हुकिया देख खोजाती तोर बाप घर से हमने एसटी नहीं मांगाती। एसटी हमनी के लागे हमनी के फंडामेंटल राइट मौलिक अधिकार हमनी मांगाती। आरो हे कामाख्या प्रसाद तासा काल आरो एक विरूप मंतव्य करले जे टिकिंग कार्यक्रम करले ठाटा कार्यक्रम करले जे आशा तो काल परसू निकाले काल परसू सब निकाल कोन एसटी मांगाथेन मोहे जोनटा संगठन से करा थो उ संगठनटा बहुत दिन से करा थे। इटा बात में हमने एक बात बुझे के पारा थी ए कामाख्या प्रसाद तासा ब्रिटिश पॉलिसी के रकम हमनी के এই हमनी के दुई दादा भाई के माझे उ झगड़ा लगुए के रास्तिर एक परिकल्पना काय रहे सेले हमने आज कामाख्या प्रसाद तासा के माथा पागला व्यक्ति बोलकन उके हमने आज आख्या दे थी। और एकेटा विशेष बात बोला थी जे आशा केखान जानाम होय केखान नाई उटा तोर तोखे आलोचना करे के दरकार नाई खे। तो आज आशाटा जन्म होय के कारण भी तोय लगिन, कारण 1996 में तो जोनटा जनगोष्ठी के और जोनटा तो संगठन के तो नेता और नेतृत्व लेथरिन जेखान गोष्ठीगत संघर्ष होय के फल में 8000 से अधिक आदमी हमनी के नामनी अखो में मार देवाल गेली से टाइम में तो, लेकिन वो 8000 आदमी के न्याय के रास्ते तो एको दिन आवाज नहीं उठाले। तो रकम फकर दास तो रकम जातिद्रोही आदमी हमनी के अभिभावक बानेक नाय आबे। कामाख्या तासा तो নিজরটা देख तो की लागिन कावा। লাগিন নো, বাকলি লাগিন নো, কি লাগিন? তুই ওটা তুই নিজরটা দেখ না। তুই বেলেগ কে তুই দেখে का दरकार লাগে? তোর বাপ ঘর সে আমি এসটি নাই মাঙ্গাতি, আমি ভারত সরকার কে মাঙ্গাতি। আর আজ এই সংবাদ মাধ্যম কে জরুরতে আজ আমি একেটাই বাত হুকিয়া দে খোঁজাথি আসাম সরকার তথা ভারত সরকার কে যে এসান ব্যক্তিকে অতি শীঘ্রে বিজেপি সে বর্জন কারেক লাগি। অন্যথা কিন্তু ইকের পরিণাম বহুত খতরনাক সে খতরনাক হই। আর একটা বাত বলাथे যে আশাকের বাগান নাই লাগে, তো কা বাগান তোর বাপকের লাগে নি কামাখ্যা প্রসাদ তাসা? হ্যাঁ, বাগান তোয় লাগাই রহিন নাকি? হামনি বাগান কের লাগে হামনি কের হাক আর अधिकार आहे। তোর বাগান নাই লাগে যদি इतना होत हाव কাহেলে আও না বাগান মে, তার পিছে দেখবে তোকে কি করাল যাই, কেসান খেদাল যাই। সেলে কামাখ্যা প্রসাদ তাসা, তোর ঠিন এখনো টাইম আহে যে তোয় जल्दी से जल्दी आदिवासी राइज के सामने तो माफी मांगे के लगी। तो धाराम के विषय में केखे की बोला थे उटा बेलेग बात लगे, तो आदिवासी उरांग मुंडा खाड़िया सावताल काहे बोलबे रे? काहे बोलबे? तो খ্রিস্টান ধারাম কে গারিয়াও না, কা গারিয়া তেন কি নাই, ফাদার একটা কে গারিয়া, পার্চার একটা কে গারিয়া, ওটা মে হামনি তো তোর সে হামনি কোনো বলে কেলে নাই খোঁজাতে। ওটা তোর ব্যক্তিগত। তো খ্রিস্টানকে বেয়া পাইছলা, ভাল পাইছলা নো, চুমা কারিসলা, ওটা তোর বাত লাগে আজ। লেকিন তুই আদিবাসী খ্রিস্টান বল কোন কাহে শব্দটা তুই বলবে? আদিবাসী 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 লাগে। আর এই আদিবাসীকে তুই ধারামকের নাম মে তোয় বিভাজন কারেক নাই খোঁজবে। নাহলে তো আজ যেরকম বিজেপি কের বহুত নেতা কের उदाहरण है कि एक टाइम में एमएलए रहे, के एक टाइम में एमपी भी रहे वो आज, लेकिन बिलाई केर नियार, कुकुर केर नियार किबा একটা एमएलए केर टिकट पाই के रास्ते कुछ चलाते। सेम तोर भी उठाए आधा मोरा माछरी केर अवस्था रकम तोर भी हुई।